ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बालोद अउ बेमेतरा जिला मन म करीबन 200 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। अपन प्रवास के बेरा मुख्यमंत्री बालोद जिला के सिंघोला गांव म राखे गे पंच, सरपंच अउ कृषक सम्मेलन म घलो शामिल होइन। ये मउका म ओमन केंद्र अउ राज्य सरकार के आने-आने योजना के हितग्राही मन ल जिनिस अउ मदद राशि के चेक बांटिन। कार्यक्रम म गृहमंत्री ताम्रध्वज साहू, कृषि मंत्री रविंद्र चौबे के संग महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया समेत आने-आने जनप्रतिनिधि मन मौजूद रिहीन। उहें, बेमेतरा म राखे गे कार्यक्रम म मुख्यमंत्री ह आने-आने विभाग डहार ले चुने गे 120 हितग्राही मन ल करीबन 13 लाख रुपया के सामान बांटिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल एक घांव फेर चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ म 2500 रुपया हरेक कुंटल के दर म धान खरीदे के बिनती करे हे। ओमन राज्य के 32 लाख मीट्रिक टन चाउर केंद्रीय पूल म लेके घलो अनुरोध करे हे। मुख्यमंत्री अपन चिट्ठी म कहिन हे कि भारत सरकार डहार ले समर्थन मूल्य म बढ़ोतरी नइ करे जाही, त राज्य ल पाछू 2 बछर असन उपार्जन के शर्त म छूट दे जाही, जेखर ले राज्य सरकार अपन संसाधन ले किसान मन के उपज ल उचित मूल्य म खरीद सके। मुख्यमंत्री ए विषय म प्रधानमंत्री ले जल्दीच मिले बर समय मांगे हे। राज्य सरकार डहार ले संस्कृत भाषा के विकास बर देवइया संस्कृत सम्मान अब महंत श्री वैष्णव दास महाराज के नाम म दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रायपुर के दूधाधारी मठ म राखे गे महोत्सव म ये घोषणा करिन। ए मउका म श्री बघेल ह कहिन कि प्राचीन मान्यता के मुताबिक अउ कुछ एक चिन्हारी मिले के आधार म भगवान राम ह वनवास के बेरा छत्तीसगढ़ म बड़ दिन बिताए रिहिस हे। भगवान राम अपन वनवास के बेरा छत्तीसगढ़ म जउन-जउन जगह म गे रिहिस हे, ओला मिला के इतिहासकार मन ह राम वन गमन मार्ग तैयार करे हे। ये रद्दा के आने-आने स्थल मन ल जल्दीच धार्मिक पर्यटन केंद्र के रूप म विकसित करे जाही। राष्ट्र आज पूर्व प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी के जयंती म ओमन ल सुरता करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह दिवंगत नेता ल श्रद्धांजलि अर्पित करिन। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला के अगुवई म सांसद मन ह आज केंद्रीय कक्ष म पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के फोटू म फूल चढ़ाइन। पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह, कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, भाजपा के बड़का नेता लालकृष्ण आडवाणी, राज्यसभा म विपक्ष के नेता गुलाम नबी आजाद, डीएमके नेता टीआर बालू, संसद के मौजूदा अउ पूर्व सदस्य मन घलो स्वर्गीय इंदिरा गांधी ल श्रद्धांजलि दीन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह देश के पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिरा गांधी ल उंखर जयंती म श्रद्धांजलि दीन हे। बिलासपुर जिला म चलत टीबी नियंत्रण कार्यक्रम के निगरानी अउ मूल्यांकन बर 14 सदस्य मन के अंतर्राष्ट्रीय दल आज बिलासपुर पहुंचिन। ये टीम म बिलासपुर के जिला क्षय नियंत्रण केंद्र अउ सिम्स अस्पताल के संगे संग गनियारी, बिल्हा, सीपत, देवरस अउ आने-आने जगह मन म प्राथमिक अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन के दौरा करिन। दल के सदस्य मन ह ये जम्मो जगह म टीबी के इलाज के सुविधा के जानकारी लीन अउ जरूरी सुझाव घलो दीन। बीजापुर जिला के गंगालूर क्षेत्र म पुलिस ह तीन ठिन आईईडी बरामद करे हे। जिला के पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह बतइन हे कि पुलिस ल खबर मिले रिहिस हे कि गंगालूर के साप्ताहिक बाजार के तीर माओवादी मन ह विस्फोटक लगाए हे। एखर बाद पुलिस पार्टी ल इलाका के सर्चिंग बर भेजे गे रिहिस। सर्चिंग के बेरा पुलिस ह तीन ठिन आईईडी बरामद करिन, जेला बाद म निष्क्रिय कर दे गिस। राज्य सरकार ह नया रायपुर स्थित जंगल सफारी म प्रवेश शुल्क ल आधा कर दे हे। ए संबंध म मंत्रालय ले जारी आदेश म कहे गे हे कि 12 बछर के कमती उमर के लइका अउ दिव्यांग मन ले कोनो पइसा नइ ले जाय। उहें, 18 बछर ले जादा उमर के मनखे मन बर 100 रुपया अउ एसी बस म 150 रुपया शुल्क ले जाही। उहें, 12 ले 18 बछर तक के लइका मन बर 25 रुपया अउ एसी बस म 50 रुपया शुल्क राखे गे हे। अइसने ही नया रायपुर म बने चिड़ियाघर म 18 बछर ले जादा उमर के लोगन मन बर 50 रुपया अउ 12 ले 18 बछर तक के लइका मन बर 25 रुपया प्रवेश शुल्क तय करे गे हे। इहां घलो 12 बछर ले कमती उमर के लइका अउ दिव्यांग मन ले कोनो पइसा नइ ले जाय। अउ अब थोड़किन समाचार सार म। मुख्यमंत्री के रायपुर स्थित निवास म काली 20 नवंबर के होइया जन चौपाल भेंट मुलाकात कार्यक्रम कोनो कारण ले रद्द होगे हे। मुंगेली जिला के पथरिया म आज ले 3 दिन तक मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनी चालू होगे हे। ये प्रदर्शनी म सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास विषय ऊपर प्रदर्शनी लगाए गे हे। अउ बलरामपुर जिला चिकित्सालय म आज ब्लड बैंक योजना के शुरुआत करे गे हे। ए मउका म रामानुजगंज के विधायक बृहस्पत सिंह ह रक्तदान करिन अउ लोगन मन ले जादा ले जादा संख्या म रक्तदान करे के अपील घलो करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।